सबसे पहले आप तमाम भोजपुरी श्रोता समाज को वेब कैसेट्स के माध्यम से आप सभी का हार्दिक अभिनंदन स्वागत। आइए मिलते हैं गीत और संगीत के सुरों से। इस गीत और संगीत के सुरों में महासंग्राम से लड़ते हुए अपने सुरों को लहराते हुए आती हैं। मिलते हैं गायक कलाकारा सुपरस्टार कलाकारा पारो रानी और हमारे संयोजक मोती जी। ये पारो जी कहती हैं कि मैं तेरे दिल में रहूं या तेरी आंखों में रहूं, मैं तेरे दिल में रहूं या तेरी आंखों में रहूं, जिंदगी बन के सनम मैं तेरी सांसों में रहूं, मैं तुझे सोचती रहती हूं करवट करवटे, ख्वाहिशें थी कि मैं तेरी बाहों में रहूं, बाहों में रहूं। अब हम जाता नहीं, कहाँ जाता नहीं? अब तैयारी कर दिल बनी हमारा के 3 कोनवा पराठा भुजिया बनवा दियो। कहाँ अब कहूँ रहुआ नहीं खे जाए के, अब ऐजे रहे के बा। ये रहे के बा। हाँ जहिया से हम आइल बानी, हाँ न बढ़िया से खा तानी न बढ़िया से पिया तानी, हाँ। यहाँ तक कि हम बढ़िया से सूत नहीं खी पावत। कहाँ है हम इतना सुगर कहाँ बने? यही से तो हमर ठोटरी हिल गई। अब दिल्ली जाए वो ना देव हम। भौजी अब ऐजे रहे के बा। भैया दिल्ली जाता ने? हाँ भैया हैं? कहाँ जाता लो? दिल्ली मत जा भैया, कहे रो लगलो? चल जी बता भौजी कैसे रहिया रात रात हमरा के पाट कुर्ता किनत रह। अच्छा माने बॉडी लिया जात रह तो मैदान करत रही तो धोवत धोवत रह। हाँ हाँ अब कह धोई भैया ना ना देवर बबुआ, भैया के तारा ना जाए दे। नानू जाए दे भौजी। चल जालानी कि ना? हाँ इतना हमरा याद आवेला, आय इतना याद आवेला। का तना अब याद तारा आवेला? से हम कितना बताए कि हमरा कितना याद आवेला। बताओ भौजी का तना याद आवेला? ओकरा एक बगली बेदाम कोचल रही कि बगली ओकर फाट गई। का तना ना बेदाम को दिलन की बगली फाट गइल बा हमर। यही करता नहीं इनका जोरे। चल जी बता के कोची के कोची बेदामावा सुनी हम कितना रहुआ खातिर हमरा याद आवेला। का तना वाला बताओ तो। अरे याद आवेला कैसे राजाऊ सुतती रहल पुट्टा के, हरस चूसला तू सीना से चपका के, है अपने होठ हमरा होठ से सटा के। भैया लवारी याद थी से चूसला तू सीना से चपका के, है अपने होठ हमरा होठ से सटा, रस से चूसला तू सीना से चपका के, अपना होठ हमरा होठ से सटा चूसला।
चूसला तू सीना से चपुटा के सटाइला की नहीं तो मरबो करो फतलबारी मेहरा अपने होठ हमेरा होठ से सटा के देख देख आई देख तो भौजी मारत हूं हमरा के आय मारब ना हमर एक से चाचा तो रहत नहीं खी मारा तड़ी हां सुन ली अच्छा ज्यादा मरवा अपन लिपस्टिक के कसम खा के कहतन अच्छा आपके आले मोटू हमार लिपस्टिक चाटिए के ना तुमकर मुंह नोच दे अच्छा हरा से चूसला हां तू सीना ठीक से कहता है, बढ़िया दवाई देता है। चपका के बढ़िया से नो चली हाय अपना होठ हमेरा होठ से सटा के रस चूसला तू सीना से चपका के अपना होठ हमारा होठ से सटा के चोली चर के भर के घर के साड़ी के पलेट हो आवे में तू काहे राजा पहले बार लेट हो सुन ला भैया सुन ला सुन ले लानू चोली चर के भर के घर के साड़ी के पलेट हो आवे में तू काहे सैया पहले बार लेट हो और आवा तू बेटा उठ राजा आवा तू बेटा उठ राजा चाहे टिका टिका टाके हर से चूसला तू सीना से चपका के हाथ हाथ छिटका परी हाथ जा जा अपने आप पर मरद होके गुमान करत तड़ा सब कर्मठ अपना ही अपन अपने से हरी रस चूसला तू सीना से चपका के हम बेकाम हो गई नी हाय अपना होठ हमेरा होठ से सजा रस चूसला तू सीना से चपका के अपन होठ हमारा होठ से सजा के सुन ला भैया भैया सुन ला सेजिया पे सूतीला सैया तोहरे फोटो लेके अच्छा सारी रतिया अपन अखिया तोहरे के नीरे के तब तक ठीक है कहा तारी भौजी भैया थाली सुनते नहीं खान सजिया पे सूतीला सैया तोहरे फोटो लेके सारी रतिया पागल अखिया तोहरे के नीरे याद में तोहरा ये मोती जी याद में तोहरा ये मोती जी रह जाए झटपट के हाँ हुआ के तनको हमरा के जानी ना अपना काम किएगा हमरा के पूछबो ना करी ना ये तो बात ठीक कहलू हो हाँ अपना काम कांगा ना। कुछ ना पूछी ना पूछलन अध्याय शुरू रहेला हरा से चूसला तू सीना से चपका के होंगरा के का करत रहो हम एने बानी तो होगु के करे रहो भौजी जाय मत तो घबराइए जी हन तू होने करब तो हम तारा भैया जोरे होने के चल जाए बढ़िया भौजी आई ना ना ठीक है हरा कहत से चूसला तू सीना से चपका के हाय अपने होठ हमेरा होठ से हरा से चूसला तू सीना
सीना से चपका के अपना होठ हमरा होठ से सटा के याद आवेला कैसे रजबू ठीक कहा चलू भाई ठीक कहा चलू याद आवेला कैसे रजब सुतती रहल पुटा के घर से चूसला तू सीना से चपका के देखो है ना घोटाला होता बिना होठ हमरा होठ से सटा अब देखो मेरा देखो सचू सला तू सीना से चपका के बिना होठ हमरा होठ से सटा के याद आवेला कैसे रजबू याद आवेला कैसे रजबू सुतती रहल पुटा के घर से चूसला तू सीना से चपका के हाय बिना होठ हमेरा होठ हेरा से चूसला तू सीना से चपका के बिना होठ हमेरा होठ से सटा के हेरा से चूसला तू सीना से चपका के अपना होठ हमेरा होठ से सटा के हेरा से चूसला तू सीना से चपका के अपना होठ हमेरा होठ से बाबू का भैया अब हमारा छुट्टी नहीं थे हैं अब हम जाता नहीं जाता लो हाँ काहे जाता लो काहे जाता रहा हाँ अब छुट्टी बा छुट्टी नहीं किया इतना दिन छुट्टी रहे एक दिन के छुट्टी नहीं खे सोनुआ के माई कहाँ बिया अरे सोनुआ के मैं तो इहो तो बतिया हम कहल चाहत रही कम से कम भौजी से बतिया लो बातचीत कर लो कुछ हाँ ए सोनुआ के माई कहाँ बारू हो भौजी के जाने भौजी के तोहरा कान में ठेपा मारल बढ़ गए का कहतानी जी का काम बा का काम बा हाँ अब हम जाता नहीं कहवा जातानी बड़ा मुश्किल से तो हमार नौकरी लागल बा का बाबूजी हमार 2 बीघा खेत बेच के हाँ आ घूस दे के हाँ आ नौकरी लगोइले बरन तो अब का करी तू अपन घर द्वार देखत है बाबूजी तोहरा के देखी हन तार बाबूजी हमरा के देखी हन तब आ का तू जइबा नौकरी पा हाँ हाँ आ 2 बीघा खेत बेच देलन अरे हम चाह तो तारा के तो 50 बीघा खेत खरीदवा दे ठीक कहताड़ी भौजी भैया आ तू कहता हम अच्छा। तारा से बियाह कइले बानी कि तार बाबू से बियाह कइले बानी हैं कान खोल के सुन लो तारा जाए हुई के नहीं के एगो बात कहता नहीं सुन लो एगो कहा दूगो कहा लेकिन तारा जाए के नहीं के हम कहता नहीं का मान ली कि बाबूजी कितना मेहनत से धरती किनले रहन जमीन किनले रहन 2 बीघा बेच दिलन तू कहता रु 50 बीघा हम खरीद दे तब का बुझत रहा तू हमरा के ई बात बा आ सुना भौजी भी का नहीं खे तू अपन भैया के समझा दो काहे भैया आ नहीं तो सुना होश बाबू- में रहो बाबूजी घर द्वार देखी हन हाँ बाबूजी के 12,000 पेंशन मिलता तार बाबूजी के पेंशन से हमरा कौन काम बा खाली हमारा ले काम बा तब का नौकरिया आ छोड़ा हमरा से रहुआ नहीं मानो हम्म तम अपना बहनियन के बोलावत तनी अच्छा। कहां बाबूजा हो तब अच्छा। तारा बुझाई सुना है ठीक कहताड़ी सब खजाना छो के भौजी के सब धन दौलत अब बाहर जाता का भौजी तनी समझा दे अपना पाहुन के हमरा के छो के जाता काहे हो पाऊ काहे जातनी देखी इज्जत के सवाल बा इज्जत के सवाल बा हमनी काहे खन बन जा तब माने हमनी के बन जाए ना
तब मैंने के यही ले काम चली। यही काम चली जाए दी ए महीना बिता के जाई। अच्छा हाँ सुनी ऊ महीनवा आई हाँ त ई महीनवा बिता के जाइबे। ए रउआ बौरा है कहाँ है का हैसन हैसन धान छोके आ रउआ नौकरी पर जाइब। ई बात बा हई करोड़ों के शरीर बबुआ। हई लाखों की जवानी आइए छोड़ के रउआ नौकरी करे जाइब। बबुआ का अब भैया? हम ना जाए नौकरी रे रिजाइन मरनी। तारा मारा ही की पड़ी। दूध छो के माथा पे तू एकदम धावा बोलो अरे तड़ा। हमर साली आयो हमर आवे जीजा। ने हाली कर रूम खाली। अजी हम अलेवा तनी हमहू है न डाली। बबुआ हई गोबरेज में सब जमा करता। हैं? सुनी हम का कहतनी का कहते हई पहले सामान रउआ कौन बबुआ, सिलवा हटाओ। घर में धो दी। हटाओ अब हम नौकरी छोड़ देनी। हाँ 2 गो नौकरी छोड़नी यही खातिर। त तीसर को छो दी हाँ हमारा खाती। अच्छा हाँ। सुनी का कहतनी ऐसे काहे करतनी अरे अंगड़ाई ले तो देखा तो तरला शर्म नहीं खेला गात का कहा ना आओ न है ने माने के तारा तनिको ला शर्म लागेला घर में के बना के। हाँ हाँ सब छोड़ के चली आईनी। हाँ लाज शरम घोर के बगली में धलेनी। हाँ आ तार बाबू न बाड़न दुआरिये पर सुतल। ओ से का अच्छा बाबूजी का कहे ऊ ए दुआर भैया। के ठक ठकी हमन। आ तू होइसे अच्छा करत का हवा? कहता रे बोलो सुना का कहतनी बोलो दिल के बात खोलो। हाय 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 मेरी जवानी। आई मोर तनी मन बाटे अरबों के धन। आई मोर तनी मन बाटे अरबों के धन। दारी बालूटाए जनी कहीं राते दारी बालूटाए जनी कहीं राते। चोली में सामान बा 2500 लाख के चोली में सामान 2500 लाख के। हई मोर तनी मन बाटे अरबों के धन। हई मोर तनी मन बाटे अरबों के धन। हई मोर तनी मन बाटे अरबों के धन। डरी बालूटाए जनी कहीं राके अच्छा। डरी बालूटाए जनी कहीं राके। चप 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 जान तड़ू दीदिया का हो जैसे नी बारन हाँ तू ठीक कर तड़ू। आ चोली में सामान 2500 लाख के चोली में सामान 2500 लाख के। अब हमरा नौकरी कैला के जरूरत नहीं है। ऐसा कैसे के नौकरी खोजा जा सब भाई। अब सुनी का कहतनी एक करोड़ के हई बाट
गुलाबी एक करोड़ के हाई बाटे गलिया मोर गुलाबी दू करोड़ के दोनों नैना जे देखे हो जाए शराबी जब जाई हम बाजार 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 लोग देखेला निहार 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 जब जाई हम बाजार लोग देखेला निहार जिया धक धक करेला हमार ए चोली में सामान का 2500 लाख के चोली में सामान का 2500 लाख के चुप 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 चोली में सामान 2500 लाख के पार कर रहे थे। अच्छा ये बात है। सुनी क्या कहता नहीं उससे तो हम लेट थी कलिका मेल से पार कर रहे थे। सुनी क्या कहता नहीं लहंगा में हमरा बाटे सबसे भरल खजाना लइका जवान बूढ़े बाटे एकरा पीछे दीवाना लहंगा में हमरा बाटे सबसे भरल खजाना लइका जवान बूढ़े बाटे एकरा पीछे दीवाना काहे भइल जवान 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 दिल भइल परेशान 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 कितना लोग बाड़े हमें बेकरार ए चोली में सामान 2500 लाख के चोली में सामान 2500 लाख के हाय मोर तन मन बाटे अरबों के धन हाय मोर तन मन बाटे अरबों के धन डरी बालुटाए जनी कही राके डरी बालुटाए जनी कही राके आ चोली में सामान 2500 लाख के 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 चोली में सामान 2500 लाख के
हाँ दिखाओ बच्ची, हई धारा भर मुट्ठी, देखियो गिरे जन भभूत आ जाके घस जे ऊपर नीचे। अच्छा अच्छा बच्ची, बहरी के हवा लागल बनू, उनका के हम भीतरी के जड़ी धारा देता कि एकदम घर ही रही। अच्छा अच्छा बच्ची, घबरा मत, हम दे तनी पूछ काछ के उनका के दोनों टाइम शाम सुबह जरूर दिया। ठीक बा ए बाबा। अच्छा बताई बाबा सब के
करबू बोला अब हम का कहियो कहूँ में तो हमारा लाजे लागता। कौन ऐसन बात बा कि तहरा लाज लगा अब हम तारा के कौन ऐसा बात बताई, हमरा तो इतना कहे में सोचे के पड़ता। नहीं बताओ पहले। बता दी हाँ हाँ ना मनबू ना सुने बताव तनी। बोला चेस्टर की निमाता भौजी कातना में मिलेला अब नहीं के छोटे छोटे, अब नहीं के छोटे छोटे चलिला तो हिलेला अब नहीं के छोटे छोटे। छोटे छोटे चलिला तो हिलेला अब नहीं के छोटे चलिला तो हिलेला अब नहीं के छोटे छोटे। चेस्टर की नेवादा भौजी चेस्टर की नेवादा भौजी कातना में मिलेला अब नहीं के छोटे छोटे, अब नहीं के छोटे छोटे चलिला तो हिलेला अब नहीं के छोटे चलिला तो हिलेला अब नहीं के छोटे। रहे ही न चेतन हम ही नु खा के कहीं डबल रिएक्शन। सुना तारू बोला हमारा लेवे के चाह रहे ही न चेतन हम ही नु खा के कहीं डबल डबल रिएक्शन। ऐसा रोग जवानी होगी उम्र पखिलला। सुना ज्यादा फटफटैला कि नहीं ऊपर तक तो हम चप के लकड़ियाइले रह जीबा ऐसु 1.5 फुट के बाद। अब नहीं के छोटे छोटे चलिला तो हिलेला।
अच्छा बानू ई सब तैसा भाई धर्मेंद्र जी के देखो यही से गली में हम रोड पर ना जाइना जाए के चाहिए। हम ऐसन बानी लोगी हमारे बजिएला अब नइखे छोटे छोटे अब नइखे छोटे छोटे चलिला कहिला अब बोले लागे बोली हरे लम्मान एगो पेढ़ला बिना चोली देखिए के साधे हमके बोले लागे बोली हरे लम्मान एगो पेढ़ला बिना चोली हरे लम्मान एगो पेढ़ला बिना चोली कहीं पुष्पा कर हमके ऐसे नहीं ढिलला उंगर दया पेट नहीं से भरत हो आहे जहाँ जाई ना हाँ तहाँ तहाँ पीछे पीछे लागल चलेला अच्छा केतनो मना करी ना हाँ केतनो भगाई ना तो कहलन के बाप भौजी काहे भगावत तारू उनकर आदत हो आदत हाँ। ह जी कहत तारू उनकर लइकावे के आदत ह कहीं पुष्पा कर हमके ऐसे नहीं ढिलेला आपन नइखे छोटे छोटे चलिला कहिले आपन नइखे छोटे चलिला कहिले आपन नइखे छोटे छोटे केसर किने वादा भौजी कातना में मिलेला केसर किने वादा भौजी कातना में मिलेला आपन नइखे छोटे आपन नइखे छोटे चलिला कहिला आपन नइखे छोटे चलिला कहिला आपन नइखे छोटे चलिला आपन नइखे ए का एगो चुमा ना देबू लड़किया को क्या हो तू ऐसे हरा का कहतलू लड़की ना हरी कैसे कही? जौको भी हरी तोहार दीदिया बड़ी तो का हो जाई चुमा देबू तार जींस पैंट किन देब जाए दो जाय दी हाँ जाय दी ना देब हम छुमा ना देबू ना कहा ना देबू ना दे ए तोहरा दीदिया से ज्यादा तोहरी के मनी ना हम ऐसे चुमा दी ऐसे ना कह चल घर कहत तनी चल ऐसे कहबू तो कैसे ए कुछ का बतियाओ तोरा? कुछ ना बतियाओ नहीं तोहरे कुछ ना? ना कहनिया हम कबे से देखत नहीं तू बतिया तोरा कहत के कुछ ना तो बुड़बक तो बाड़ू ये कहनिया हाँ। ए तोहार दीदिया बड़ा बढ़िया हई बड़ा टाइम से खाना खियावेली तोहरे तो बड़ाई करत नहीं हमार बड़ाई तू कर दड़ा हाँ। हमरा ना रहला पर शिकायत करला कहत की बड़ाई करी का शिकायत करते हमें का कहतरन हो छुमा मांगत रहन ऐ का अरे चुमा। निस्तनिया तोरा मुड़ी आइठो चुमा मांगत रही हाँ। तरह से हाँ हमें कोई सुन ले चुमा मांगत रही हम सब कोई चुमा मांगत रहा चुमा मांगत रहा इनकर चुमा के त लेता काहे बस हम इनकर चुमा लेब का प्रॉब्लम बा 8 दिन पे मुंह धोवेली 8 दिन पे मुंह धोलिए ओसही भका भका मुंह महकत रहे इनके हम चुमा ले बजाता नहीं मारम थापा से बताओ बताई भे 8 दिन पे जब मुंह धोवा तड़ी आ चुमा ले बजा दूंगा कि हम का 8 दिन पे मुंह धोतै तू का कहल चाहत रहा पहले बताओ साफ साफ बताओ नहीं हमरा भी आठ नहीं दिन तो पे- मारम के जे रह जीबो ज्यादा 8 दिन पे जब मुंह धोवा तड़ी हां तो एथी क दिन पे धोत होयन
काई नहा लेना मैंने गोड़ हाथ मुंह तो तुम से नहीं के धोआ तो गोड़ हाथ को कहिए धोआ तो बहन के भाई तू बनमास हो गई बा काहे हाँ हाँ? आ तारा का फिकिर बा काहे हो काहे नहीं के पीकी 4 दिन से हमार बहिन आइल बिया अच्छा आ तारा कुछ के फिकिर बा कि का चाही का ना चाही 4 दिन तार बहन आइल बड़ी तब का कहाँ बड़ी पीछे कहाँ पीछे पीछे हाँ अरे बनमास ये क्या देख रहे हो पीछे बड़ी नहीं समझते हो बात चल इधर पीछे अपने पीछे कहा तड़ू हाय के है कहा तड़ी पीछे अच्छा पीछे कहानी यहाँ तू बना देखो। देला तार बहन हई तब का हमार माई हई ज्यादा तोहर माई हई तो हमरा के 4 दिन खाई की खाती बाबू बना लो का दिक्कत बा ना समझ ला बात के काहे ना समझ जा। बात के हमरा से बहिन लोग से बोली हम मत काहे हो देख ला ई लोग के डिजाइन बोले के तारा नहीं खे काहे कुछ नहीं के करे के तारा एकदम चुपचाप साइलेंट खड़ा रहे के बा अच्छा हाँ ओके आ तो का कहत तड़ू सुन ला आय इन लोग के पहनावा देख ला अच्छा ई आई कब लोग पहले से बड़ी पहनी है बोली हाँ मत तू हां हाँ बड़ी कटाह बोलली सन देखो हाँ है ना बहु हई 100 रुपया के हो कईयो रुपया को तारा इससे मतलब हमारे बात 500 सुना के बताई सरकार 500 का हती मुठी पहिरा तड़ी जा तब बताई हाँ। कपड़ा महंगाई कि ना महंगाई कपड़ा महंगाई के बात नहीं खे हाँ का बात बा हम इन लोग के समझा देता नहीं समझावा था बोला दारू इंग्लिश बाची पहनले बारू जींस बोला दारू इंग्लिश बाची पहनले बारू जींस है जवानी रसीला तोहर किला डाहता है जवानी रसीला तोहर किला डाहता बोला दारू इंग्लिश बाची पहनले बारू जींस बोला दारू इंग्लिश बाची पहनले बारू जींस है जवानी रसीला तोहर किला डाहता है जवानी रसीला तोहर किला डाहता आई सुनी रोडवा पे चले लूटा मची जाल हाला मरी जाले तोहरा के ढेर चाहे वाला हाँ हो रोडवा पे चले लूटा मची जाल हाला अच्छा। मरी जाले तोहरा के ढेर चाहे वाला करे नवहीन के बेहाल तोहर नागिन नियन चाल करे नवहीन के बेहाल तोहर नागिन नियन चाल आई लचिला जवानी तोहर किला डाहता बोला दारू इंग्लिश बाजी पहनले बारू जींस आई रसीला जवानी तोहर किला डाहता और का भइल हो ये कहा तड़ू सुनी आउ का कहतानी का हो करनी के तोहरा बा चारू ओरे चारे चा ढेर लोग बाटे तोह पे करे वाला खर्चा ए करनी के तोहरा बा चारू ओरे चारे चा
और का भइल और सुनी का भइल। कहा बाबू पुष्पा कर से रही हाथ बाज के अच्छा। ऐसे न घूमबू बजरिया में साज के सुनो रानी ना तनी इनका के माना कर रही इ लोग के कि ऐसे ऐसे- ऐसे डिजाइन में मत घूमे ऐसा डिजाइन में मत घुमा जा हाँ हाँ भाई डिजाइन बा एगो डिजाइन है बिलिया वाला डिजाइन आइल बा ई सब पहिर के मत घुमा जा बाबू पुष्पा कर से रही हाथ बाजी के अच्छा। ऐसे न घूमबू बजरिया में साज के कौनो मिली सन का धक दी बाजी का अच्छा। कोई मिली सन का बाजी दही धके का ओ हर किला जवानी है जिला दहता बोल तारू इंग्लिश बाजी पहनले बारू जी है रसीला जवानी तो हर किला दहता बोला तारू इंग्लिश बाजी पहनले बारू जी है रसीला जवानी तो हर किला दहता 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 का हो काहे मुंह चोखला के क के बैठल बाड़ू आय चलो चलो हन चलो देखा तो घरे बबुआ रोता नानका रो सब रोता हन आ तू मुंह काहे कैसे कइले पड़े चलो मिठाई उठै ले बनी खा लिया उठो आ का कहत उठो ना सुनी हां अब हम रउआ घर में रहब अब ना का है आ यदि हमरा के चाहता नहीं हां तो ये घर हिस्सा बंटवा के कहूँ रउआ जाए के बा हिस्सा हाँ कुछ करब हिस्सा ना बटाई हिस्सा ना बटाई बताई 2 दिन ले आइलिया कहत ले कि हिस्सा बटवाई तब का हिस्सा बंटवाही के पड़ी तबे हम रउआ घर में रहम का करी बबुआ भैया आय आज 2-4 महीना हमरा के रहे दो 2-4 महीना हाँ। तो बढ़िया मेरा हमारा पाले पर गुले भाई आज 4 दिन अभी अइला ना भाई तोहर भाई भौजाई बाड़े हाँ हमरो झगड़ा करी लोग जोरे झगड़ा करबू हाँ तोरा का तकलीफ बा काहे का दिक्कत बा कि तू कहत कॉल के करता बांट दो काहे ना हम कही काहे कहबू सुनी हम काहे कहत नहीं कहत काहे कहत तलू कहा कान खोल के सुन लाए बे सुना तानू हां हां सुनत हन कान खोल के सुन लाए बे बातिया न टोली चूल्हा अलगे जरी का कि चूल्हा अलगे जरी का है हिस्सा बटवावा ए घरी चूल्हा अलगे जरी हिस्सा बटवावा ए घरी चूल्हा अलगे जरी ऐसन मत करा कान खोल के सुन लाए बे कान खोल के सुन लाए बे बातिया न टाली चूल्हा अलगे जरी का कि चूल्हा अलगे जरी ऐसे काहे कहत हिस्सा बटवावा ए घरी चूल्हा अलगे जरी हिस्सा बटवावा ए घरी चूल्हा अलगे जरी बबुआ भैया बबुआ जाए के का करबे भैया ऐसा मत होके दिहा अपन खो हम अपन खाई सब कहा ऐसे मत कहा हो भिखरा के धियावा के हैं? देखा मजाल हो अच्छा तारतिया हमारा से का? उल्टा सवाल हो अरे ओ तो उल्टा पड़ एकदम ना रहबो अनु भिखरा के धियावा के देखा मजाल हो करतिया
गइल जाए दो हम तो जरबे करे वाला के कहा ना हम हेरारुआ हाथ से बेहाथ हो जाई तब कैसे के पड़ी कि चूल्हा अलगे चूल्हे फोड़ दे बल जाई हिस्सा बट्टा बाबा ए घरी चूल्हा अलगे जारी हिस्सा बट्टा बाबा ए घरी चूल्हा अलगे मैं हरी के मुंह फिरना देखा बाप पलट के ना ना ऐसे मत कैसे मत भले एकदम नू ना ना अलगाई भले बन खाना ये हिरेले गड़िया से अच्छा मरी जाई काट के देखो सब करियो मैं हरी के मुंह फिरना अच्छा देखा बाप पलट के का है ये हिरेले गड़िया से आए? मरी जाई काट के आयो दादा ऐसे मत करियो हाँ तारा बारे में हमरा तनको चिंता नहीं करे के का है भाले लागी जाओ तोहरा का भाले लागी जाओ तोहरा हाथे हाथे कारी चूल्हा अलगे का कहतड़ू भाले लागी जाओ तोहरा हाथे हाथे कारी चूल्हा अलगे जाए दो अलगाई चूल्हा जरी एकदम चूल्हा जरा के मानो लेकिन रेल में मत काटा काहे ना बटवाइबा त रेलगाड़ी में कटैबे करो ना ना देख तू ही तो एगो बाड़ू का माई कहे के मेहरारू कहे के अरे तेरा बक कि चूल्हा अलगे जारी अच्छा देख माइए कह के मना लेबल जाओ हां का कहली ना मन हता कि चूल्हा अलगे जारी हिस्सा बट्टा बाबा ए गारी चूल्हा अलगे जारी हिस्सा बट्टा बाबा तोहर गारी चूल्हा मोती जी आपका कैले बाड़ा तेरी ईरिखा गोतिनिया हमके देले बेरी बेरी मोती जी आपका कैले बाड़ा तेरी ईरिखा गोतिनिया हमके देले बेरी बेरी एकदम बटवा के तोहरा जाए के बा अब बटवाइबे करबे कर आप पियाली हिस्सा बटवा के दिल्ली जाए के बा अनु ना बटवा के गइल हां त मुंह ना देखबा फिर हमार ऐसा मत कर भले बटा जाई बटा तो कोई करी पारो के घर में भलही पारो के घर में भलही नया दिया जरी चूल्हा अलगे जारी अच्छा पारो के घर में भलही पारो के घर में भलही नया दिया जरी चूल्हा अलगे जारी कि चूल्हा अलगे जारी सुनो का देख खने तोर हिस्सा हो गई हमार लड़का हिस्सा हो गई ये हमार हिस्सा हो गई लइका वो हां निस्तनौ लइका हो गेल हां बबुआ पियबे नु तू हमार हिस्सा हो गलू बस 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 खत्म कर देबे का रे कि चूल्हा अलगे अच्छा
हिस्सा बटवावा ए घरी चूल्हा लगे जरी हिस्सा बटवावा ए घरी चूल्हा लगे कान खोल के सुन लो ए बे कान खोल के सुन लो ए बे बातिया न डाली चूल्हा लगे जरी कान खोल के सुन लो ए बे कान खोल के सुन लो ए बे बातिया न डाली चूल्हा लगे कि चूल्हा लगे हे सब बटवावा ए घरी चूल्हा लगे अच्छा। हे सब बटवावा ए घरी चूल्हा लगे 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 सुनी का कहतड़ू अब रउआ भी हम सुतत भूतब ना हमारा भी सुतब ना ना काहे अब हमार देह में मटे कब रउआ माने हम अंडरे महकत तनी ता का कैसन त महकत तनी राम रे राम बाग तब का कुकुर छाप सेंट मरले बानी तब का कुकुर छाप हाँ। ये कौन कंपनी में बाजी वो कार्तिक के महीना में निकले रहा ओ घुमटी के पीछे मारा सब दिशा भाई दारू हाय क्या कइले बारी हई हां एक दिन बिहार एक दिन झारखंड आओ बीचवा में महात्मा जी लोग के अखंड ए हाँ अब हमरा से रउआ किनारे रह के बाप सट बुट मत ऐसा मत करो काहे ना करो हमनी के जिंदगी भर खातिर साथ बढ़वे का ना वो हम ना रहब तारा जोरे तार देह महकता बोकाइन हम अपना नाक से सांस खींचो हां तू अपना नाक से छोड़ी हो अब हमरा में सट बुटत मत वो नहीं रह तो के सटी हो के सटी के सटी हो काहे ना दोसर सटे आई तब के सटी हाय सटी हई हां ओकर मार के कब्जा कबार दे क्या उ शाकाहारी हो शाकाहारी हवन हाँ हम मांसाहारी होई तू हवा हाँ कबो कबो मिलेला त मारियो ले ना सुना हम का कहत नहीं कहता दिल में दाग लगैले गैले छोड़ी के हमारे साथी हो जाने हथेली पे रख दिहनी मन लेना ही बाती हो हम पारू रानी रुआ सबके सामने एक गजल पेश करतनी रुआ सब ध्यान पूर्वक से सुनी जा
जिए मारे के खैले रहन किरिया आज काहे छोड़ले फिकिरिया संगे जिए मारे के खैले रहन किरिया आज काहे छोड़ले फिकिरिया गलती का कहीं हम सजा देले बाड़े गलती का कहीं हम सजा देले बाड़े बाड़े दिल दोसरा से लगा ले बाड़े प्यारी के प्रेमी लगा देले बाड़े के मन ले रही दिलवा के सैया पल्ले भर में बनले कसैया उनका के मन ले रही दिलवा के सैया पल्ले भर में बनले कसैया हमें भैनी बासी ताजा भइल बाड़े हमें भैनी बासी ताजा भइल बाड़े बाड़े दिल दोसरा से लगा ले बाड़े प्यारी के प्रेमी दगा देले बाड़े बतिया सोची सोची लागे नहीं किया पियसिया पिंटू सुनाही कितना बतिया मोती जी दिल से अपना भगा दिल बाड़े मोती जी दिल से अपना भगा दिल बाड़े बाड़े दिल दोसरा से लगा ले बाड़े के प्रेमी दगा देले बाड़े दिल दोसरा से लगा ले बाड़े बाड़े दिल दोसरा से लगा ले बाड़े बाड़े प्यारी के प्रेमी दगा देले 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 बाड़े। आइए वेब कैसेट के माध्यम से आज हम उस कलाकार को इस कला मंच पे आमंत्रित करने जा रहे हैं जिनको लाने का श्रेय हमारे आदरणीय मोती जी को हम देते हैं। मोती जी जिनकी तमाम प्रयास रहता है कि तमाम कलाकारों को इस कला मंच तक पहुंचाएं, जिनका साथ वेब कैसेट का मिलते आ रहा है, लेकिन हम उस कलाकार को आवाज देने जा रहे हैं जिन्हें हम सुपरस्टार पारू रानी के नाम से जानते हैं। वैसे भी तमाम जुआ दिल कहते हैं क्या अदा क्या जलवे तेरे पारू। लेकिन मोती भैया कहना है कि जिंदगी किसी की मोहताज नहीं होती, जिंदगी किसी की मोहताज नहीं होती। ए राजेश भैया, प्यार सिर्फ जज्बात नहीं होती,
अजी कुछ तो ख्याल आया होगा यक्षिणी भवानी मैया को, वरना आप सबों से हमारी यूं ही मुलाकात नहीं होती। सुना तनी का कहतड़ू? खाना खा लेनी नु हाँ खा लेनी। तो जाई आराम करी। जाई आराम करी। ता का आपका ये जब बैठल बनी घरे सुतम ना। ना घरे नहीं के सुते के, जाई तो दलानी में सुते के बा। तब कहाँ जाई हम? दलानी में। देखो बाबूजी रहतन तो कोनो बात ना रहे। हाँ तू अकेले डराइबू? हम ना जराब जी। का है? और बाबूजी नहीं खी। हाँ तो ये हमार देवर जी बानी नु। देवर? ता का भैया हाँ ले आई बिछौना उछौना। बिछाओ ना। हाँ हाँ ले आ दी बाबूआ जी, जल्दी ला दी तो। तेहू- जाई जाई। अरे तेहू बिछावना ला तरस रे। तो क्यों ले देम? तो क्या ला देव? हाँ हम दलानी में जाइबे। और वो दलानी में सुते के बा। तू घर में ओकरा सुतेबू? हाँ यहाँ के सुते के बा, बाबुआ के सुते के बा। ओकरा बुझाला कि बलिस्ता में कयगो सियन बड़ुए? ई का रुआ कहता नहीं कि ना बुझाला। हाँ जो नहीं देवर बबुआ के बुझाला उतना रुआ बुझाला। ना हम तो तुरले डोरा तुरत रही ना। रुआ तो साफा खाली बने। हाँ। यहाँ के तो कुछ भरलो लागत नहीं। पूरा भरल बानी। तेहू खलिया जइबे। का कहताड़ू? सुनी हम का कहते नहीं। आरी रोजी रोजी सैया हमके देती बड़ा धोखा। का? तब का कितना आसरा लगा के रही ना हाँ कि अब सांझी खानी आई है, अब आई है, बाकी कहाँ रुआ आई ना। दिन भर खटत खटत ठटरी लड़ता हमार। ठटरी जौन काम हमार बबुआ एती घड़ी देवर करत हन, एती घड़ी रुआ करत नहीं। जाए दी भैया अब रउआ करे के ना पड़े, अब हमार ना ठटरी लौकी। आरी रोजी रोजी सैया हमके देती बड़ा धोखा। रोजी रोजी सैया हमके देती बड़ा धोखा। देवरे बात ले घरे बोका बोका, देवरे बात ले घरे बोका बोका, देवरे बात ले घरे। रोजी रोजी सैया हमके देती बड़ा धोखा। रोजी रोजी सैया हमके देती बड़ा धोखा। देवरे बात ले घरे बोका बोका, देवरे बात ले घरे बोका बोका, देवरे बात ले घरे। आओ सुना तरीका। का? तोहरा से देवरा हो बहुते रंगीला, तू नहीं जन बसैया वो कर भी लीला। तोहरा से देवरा हो बहुते रंगीला, तू नहीं जन बसैया वो कर भी लीला। देवरे बड़ुए भरत सैया तू तो बड़ा खोखा। एकदम रवा खत्म है। खत्म बनी? अब रवा में कुछ रह नहीं खे गए। खतना सूखल पुअरा में आग लगा दे खत्म बनी हम। जाई जाई कितना दिन हम लगा के देखा लें के बुझात ना हो कि कितना सुखल पुअरा में आग लगाई ना। तू शिकायत करत हमार? काम का कैसे? देवरे बड़ुए भरत सैया तू तो बड़ा खोखा। देवरे बड़ुए भरत सैया तू तो बड़ा खोखा। देवरे बाट ले घरे बोका बोका, देवरे बोका बोका, देवरे बाट ले घरे। आओ जाना तानी का करेलन। का? झूठा झूठी लाता लूटी कोई के जगावे, अपन खेलेला संगे हमरो के खिलावे। झूठा झूठी लाता लूटी कोई के जगावे, अपन खेलेला संगे हमरो के खिलावे। डाल तो गलाई कहियो खोज ताटे मौका। एकदम जरूरी बा, यही फेर में रहबे
तड़ुए मौका डाल ता गलाई कही हो जताटे मौका देवरे बा अकेले घरे बोका बोका देवरे बा अकेले घरे बोका बोका देवरे ऋषिवा के माई क्या जी हेने आवा ना बाप कभी नहीं आई इका करू तू ना आई बाबा ना हम नहीं आई का है अभी रिसुआ जागल बा तू बार बार ऋषिवा के बहाना करत रहलू हाँ हैं हाँ अहो ओकर मोछो दाढ़ी का जाम गइल बा अभी तो 6 महीना के है हम तबे जाम गइल से तबे जामल है अब 12 बरिस के होई तो ओकर झड़ जाई बात हेने आओ ना अभी जाई हेने आओ हमार मन ना हो रार मन ना है हां बाप कभी रिसुआ बा वो से का बात हो हाँ सुनो का बार बार बहाना करत रहलू बाबूजी अच्छा ये बताओ पहले के हम है कि ऊ ह पहले रउआ रही अब ऊ है ऊ ह हाँ अरे ई कर जा क्लास कर जा के कर पैसा दा यही से नु कहा तनी कि रउआ अभी किनार रही पैसा दही पैसा दाम खेले तल्ले तनी दुकानी पर जीबे हाँ दा ओकरा के दवाई दे के सुता ना दो काहे के दवाई दे के सुतई का हमारे के लइका बा ना थी तम ना तेला सुतबे ना थी तम दा पैसा दा आधा घंटा खातिर मटिया ना नहीं जाते नेछा दवाले पैसा मांग के भाग दे अच्छा ठीक बा हाँ जो जाई हाँ सुनी अभी किनारे रह अच्छा अभी बड़ी रिसुआ जागल बा पैसा मांगता अच्छा ठीक बा हरी दूधवा पियावत बानी अच्छा दूधवा पियावत बानी देह जानी टोई अब ही ना होई ठीक कहताड़ू दूध से ओकर मुंह गजाइल बड़ुए कि अब ही ना होई जागल बा बबुआ खूब रोई अब ही ना होई जागल बा बबुआ खूब रोई अब ही ना होई दूधवा पियावत बानी देह जानी टोई अब ही कहानी नु कभी रोवा किनार रही अभी बाबुआ जागल बा दूधवा पियावत बानी देह जानी टोई अब ही ना होई कि अब ही ना होई 6 महीना के लइका हई ऐसे का 6 महीना के बता हाँ एकरा बुझाते के पाड़ा का दूध पिया के हटत कह देलू ए तो हम हाँ। पाड़ा के दूध पियले बा हाँ लैक्टोजिन के एकरा के दूध पिया के पोसले बने लैक्टोजिन के बाहर माई के बेटा कि अब ही ना होई जागल बा बबुआ खूब रोई अब ही ना होई जागल बा बबुआ खूब रोई अब ही ना होई
कुछो यारे माना तोहरा के कबहू हो नहीं की कैले माना बाती बाती आई सैया कुछो यारे माना तोहरा के कबहू हो नहीं की कैले माना कि नहीं से रहा तानी रउआ खोई खोई अब ही ना होई कि नहीं से रहा तानी रउआ खोई खोई अब ही रुआ लाज लागे लकी ना बक कि अब ही कुछ सुतल बा कि जागल बा टुकु टुकु ताकता कि अब ही ना होई जागल बारिश हुआ खूब रोई अब ही ना होई जागल बारिश हुआ खूब रोई अब ही ना होई रौरे हदीन सैया रौरे हरात हो साची कहतानी सैया रौरा से बात हो रौरे हदीन सैया रौरे हरात हो साची कहतानी सैया रौरा से बात हो तू दवा पी के बबुआ जाई लगल सोई अब ही तू दवा पी के बबुआ जाई लगल सोई अब ही अभी दूध पिया देता नहीं जब ही सूत जाई माई कहाँ बाबू बाबी क्या बता तेरे बाबी माई से क्या बता तेरा चुकिया में पैसा डाले खाती आई किया बहिन ये देखे लॉस आई ये देखे लॉस अरे नानी घर ना जीबे पैसा दा जो नेसर नाना से मांग ली है किया बहिन ना होई जागल बारिश हुआ खूबरो अब ही ना होई जागल बारिश हुआ खूबरो अब ही ना होई भागत ने खिरौआ फिर से सबुर तो निकारी मन के मनाई सैया धीरज तनी धारी भागत ने खिरौआ फिर से सबुर तो निकारी मन के मनाई सैया धीरज तनी धारी रउआ शिवा हमरा खातिर नहीं खे अब कोई अब ही आओ लइका के ऊपर चढ़ा लेला ए लइका एकदम बिगड़ गेल भाई बिगाड़ गइल बा एकरा के खाली मोटू बिगाड़ ले बा उलार में ना हाँ पैसा दे दे के बिगाड़ देल बा एकदम हाँ मेरे को हटाओ ना क्या के रउआ शिवा हमरा खातिर नहीं खे अब कोई अब ही ना होई रउआ शिवा हमरा खातिर नहीं खे अब कोई अब ही ना होई कि अब ही ना ऊ ना होई तो होई काका ना हमको बरलो समाज कि अब ही ना होई जागल बारिश हुआ खूब रोई अब ही ना होई जागल बारिश हुआ खूब रोई अब ही ना होई दूधवा पियावत बानी देह जानी टोई अब ही ना होई दूधवा पियावत बानी देह जानी टोई अब ही कि अब ही ना हटी हटी भागब के ना हमरा पीछे कि अब ही
कि अबई मुना होई। एकदम इहो लइका बिगड़ गइल बा, खाली अपन बाबू के देखत देखत ना मत बाबू करी तो तेहू करबे रे। तब के तू खेबे त हम मुंह पाछे रहब। कि अबई मुना होई, जागल बारिश वा खूब रोई, वही गुना होई।